भाई, लो, ये धान बेच के आया था, उसके रुपये मिल गए इब्बे। भाई, मन्ने पीसे क्यों दे है? बुढ़िया ने दे दे, संभाल के धर देगी। भाई, लुगाई का काम हो घर का रोटी टुक्का, झाड़ू पोछा, पीसा धेली का तो मर्द माणस कर दे, अच्छा लागे है। भाई, मन्ने पिछले जन्म के अच्छे कर्म करे थे जो तू मिल गया। भाई, चणे के पेड़ पे ना चढ़ाओ, इस घर ने तो आप संभाल के राखो बस। अर मेरी बात सुण रे, रोटी घाल दे, फेर मंडाण एक बार भैंस देखण भी जाणा मन्ने, कदे काम में लागी रहे। भाई कैसी चीज जगत में, और नहीं सै प्यारी। जी, अच्छी बात थी के आपकी? आपने सारे के सारे रुपये अपने भाई ती थमा दिए। जे इस दिमाग ने इतना तेज चलाओगी ना, तो हाथ का अर तेरे मुंह का थोड़ा ही बिच्चा है। मार ले श्याणा थप्पड़ तो, पर भगवान ने मेरी किस्मत में ये दुख लिखे राखे हैं। गेल ने तो मेरा बाबू दुखी है मेरे भाई अर भाभी तै, अर उरे मैं दुखी हूँ तेरे तै। मधु, इंसान ने दुखी उसका मन करया करे। जद वो नू सोचे अक मैं मेरे मन की करूं, और तेरा मन नू कहण लाग रहा अक इस घर में जितने चौधर के काम हैं, वे सारे तू करे। अपने कर्तव्य ते पीछे मत हट मन की मान के ने। तेरा कर्तव्य यो है, घर में मेरा बड़ा भाई है, मेरा बाप सम्मान, तेरा सुसरे सम्मान, तू उसकी सेवा कर। सेवा करेगी तो मन्ने भी अच्छा लगेगा, भाई ने भी, और इस पूरी दुनिया ने भी, जिसका फल तन्ने भगवान देगा। मैं तेरे तै नू कोनी कहंदी तू तेरे भाई ने त्याग दे, पर मेरे कानी भी देख ले। तेरे ब्याही आ री हूँ, तेरा आधांग की साझी हूँ, मेरी भी तो थोड़ी बहुत कदर कर ले। तेरी नजर में कदर करणा के है? यो अक मैं बाहर तै किमे सामान ल्याऊं तो तेरे हाथ में दूं, या किमे करूं तो तेरे तै पूछ के करूं? ना बावली, ये तो हो फॉर्मेलिटी, दिखावा। असली कदर तो वा हो है, अगर तू गलत रास्ते पे चाले तो हाथ पकड़ के तन्ने ठीक रास्ते पे लेके जाऊं। अगर तू गलत फैसला लेण लाग रही है तो तेरे ती बताऊं, समझाऊं अक यो फैसला तेरे खातर गलत साबित होगा। इसने कह्या करें असली कदर। तेरे कोनी समझ में आवे, तेरे ती समझाणा मतलब उठती रेल में बिठाणा। एक छोरी जब ब्याही आवे ना, तो उसके भी कुछ सपने हो हैं, अरमान हो हैं। समझा तो मन्ने भी कई देर ली प्यार तै, पर मन्ने लागे नू इस बल मानना कोन तू। चली जा टेम पे, कोई ना। फेर नू कहोगी मेरे घर में दुखी हूँ, उड़ा फलाणा दुखी, ढिकड़ा दुखी। बाबू, सानी तो पाछे करियो, पहले चाकी पे जाकर चून ठा ल्याओ। हाँ बेटी, सारी रात का तो मैं पाणी लाऊं था खेत में, 5 बजे घर ना आया। ईब डांगरा का काम करण लाग रहा हूँ, और अगला काम तने पहला ही बता दिया। के बात है, मेरे के जी कोनी, मैं के माणस कोनी? आवाज नीची, तने बेरा है ना, ऊंची आवाज मन्ने पसंद कोन्या। और अड़ा काम करेगा ना, जद दो टूक मिलेंगे। आगी समझ में? जब मन्ने डिम्पल ब्याहा ना, तो मन्ने नू सोची बहू आ जाएगी, मन्ने सुख हो जाएगा। मन्ने तो उल्टा ही दुख हो गया। जो तू ये बोल बोले है ना, मेरे छाती में लागे हैं। मैं तो नू ही बोलूंगी। और म्हारा गाम में तो बुड्ढे नू ही काम करे हैं और तेरे गोडे टूटे कोन्या, जान सै इनमें, जा चक्की पै तै चून ठा ल्या। तो दो दो काम कट्ठे बताओ तू। एने धर दे, आके कर लिए। मात पिता का जिंदगी भर भी, मात पिता का जिंदगी भर भी, अरे उतरे कर्ज नहीं, अरे उतरे कर्ज नहीं। मधु ए, ए बेटा, रोटी बण गई के? घाल दे रे, भूख लाग रही थी। कोन्या आड़े रोटी तेरे नाम की, चल्या जा उरे तै। ए नू क्यां तै बोल रहा है, मन्ने इसा के कर दिया? सही कहूँ मैं, तन्ने मेरी जिंदगी बर्बाद कर दी। और जब तक तू इस घर तै नहीं जागा ना, इतने मेरी कदर कोनी हो। 24 घंटे बस तेरी ए माला जपी जा वो, अक मेरा भाई नू, मेरा भाई नू, मेरे नाम की तो आंखें मीच के बैठा है। भाई, के करणा है, क्यों मारा है? के लिहाज है तेरा बात करण का? सही बोलूं, गलत के कहूं? के सही था इसमें? तेरे एक और दूंगा वाला हाथ का, सीधी हो जाएगी तू। भीतर ले। भाई, या तो सुसरी पागल है, इसकी ओर तै मैं माफी मांगू हूँ। ना, मन्ने नू लागे है, इस घर में फालतू हो गया रे। पागल हो रहा है के यार भाई? कोई भी काल की आई गई, किम्मे भी कह देगी, और तू उसकी बात ने दिल पे ले लेगा के भाई? मैं भी तो किम्मे हूँ। रट्टा, कई बार इंसान ने गलत फैसले लेने पड़ जाया करें, क्योंकि उस टाइम उसने नू दिखा है अक परिवार की भलाई इस्से में है। तो भाई, मेरी इस घर ते जाण में भलाई है। पवन, चला तो जाओगा भाई, या देड़ पार कर दिए तेरा भाई तने मरया पाओगा। के कहण लाग रहा है? ठीक कहूँ। तू क्यों मरेगा? कदे सोचा कोन्या अक तेरे बिना मेरी जिंदगी किसी होगी, मन्ने कौन संभालेगा? भाई, के करूं? यो तिरिया चलत्तर के जिब बोल सुणूं ना, तो बस भीतरला भरया आवे है। जै तू इसके कहण ते जा सके है, तो के एक भाई के कहण ते रुक कोनी सकता? मैं समझा दूंगा इसने। या बैकटी है, बालक बुद्धि है, दो चार बार कहूंगा तो मान जाएगी, पर तू चला गया तो फिर मेरे धोरे के बचेगा रे? ठीक से तो जा घाल ले रोटी, घाल ले, मैं आड़े बैठा हूँ। ठीक। डिम्पल रे, ए दिव्या, दिव्या। जा, बूढ़ा ने बड़का क्या, रोटी भी कोनी खाण दे चैन ते। घणा जी दुखी कर रख्या इसने तो। हाँ। ए बेटी, रोटी बन गई हो तो घाल ले ने। सबेरे पहले भूख लाग आई? नू बेरा है ना, 11 बजे ते पहले रोटी कोनी बण्या करे अपने। तो बेटी, 10:30 तो हो गए। फिर के बात होगी? आधा घंटा पड़्या इबे और कोनी बणाई मन्ने रोटी। कोस चाली कोन्या, तिसाई मरगी। अरे उठ्या देर ना, तन्ने भूख लाग आई। बेटी, मन्ने दुनिया ते सुनी थी, गृहस्थी जीवन दुखाले हो है। इतना दुखाले हो है, वो मन्ने इब बेरा पाट्या है। कोई बात ना, बन जा जिद बता दिए, मैं डांगरां आला में हूँ इतने। डांगरां आला में क्यों जा है? मेरे सिर पे बैठ जा। अरे दुखी तो तू अपणे कर्मां ते हो रहा है। ए बेशरम, जमा शर्म तार के धर दी। नू कोनी दीखदा, ले बहू बेटे घर ने सै। भाई एकली ने घणे काम हो जा मन्ने, पर ना, आगे छाती पे खड़ा हो जाओगा, रोटी दे दियो। कटोरा ले ले हाथ में। कर आई इलाज? और के, पक्का इलाज कर आई। इब तो जा रोटी लेकर मैं नहीं जाऊंगी ना, तो काल तक वो इस घर में नहीं बड़े कि रोटी घाल दे बोड़िया। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना। के बात है रे? यू के व्यवहार था भाई गैल तेरा? बात सुन ले, अपनी आखिरी चेतावनी मानिए इसने। जै आगे तै ऊंची आवाज में बात करदी पागी ना, मैं जान तै मार दूंगा तने। गलती होगी जी, आगे तै ध्यान रखूंगी मैं। गलती थी या? वो छो उठ रहा था मेरा, छो छो में बोल गई मैं ज्यादा ही। तेरा बाप कैसे बोल सके कदे तू छो में? क्या? किम्मे भी कहण तै पहली सिर्फ एक बार नू सोच लिए अक या बात मैं मेरे बाप ने कह सकूं। तू मेरे भाई गैल वो व्यवहार राखिए जो तू तेरे बाप गैल देख सके। ध्यान रखूंगी आगे तै। मैं भूल गई थी इस घर में मेरी औकात के है। हाँ, ठीक कही तने। मैं भी न्यू ए कहना चाहूँ था, अपनी औकात में रह। तेरी वजह ते आज मेरे भाई ने मेरे तै नू कहनी पड़ी अक मैं यो घर छोड़ के जाऊँ हूँ, मेरे लायक कोनी यो घर। दोबारा ये शब्द मेरे कानां में नहीं पड़ने चाहिए। आगी बात समझ में? आगी। माणसां की ढाल रह ले, जब कोई दिन सुख चैन तै जीना चाहो तो, नहीं तो तावली अर्थी पे लिटा दूंगा। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान। मधु। बाबू, तू आड़े? मैं तो मरण जाऊं था, फिर मन्ने ख्याल आया, मेरे भी एक बेटी है, जित आड़े आ गया मैं। मन्ने नू सोची, कम तै कम आखिरी बार बेटी तै मिल तो ल्यूं। बाबू, तन्ने किस तरह सोच ली अक तू मर जागा? तन्ने नू बेरा है, बाप तो वो पेड़ है जिसकी छाया में बाळक पळे हैं। अर तू मन्ने नू बता, के दुख है तन्ने, क्यों मरेगा तू? बेटी, नू पूछ, मन्ने सुख के है? ये मैं दिन रात काम करूं, फिर भी मन्ने टूक कोनी उस घर में। इतनी बड़ी बात होगी अर तन्ने मेरे तै बताई भी कोनी। सही कही है किसे ने बाबू, जब बेटी ने ब्याह दे हैं ना, तो उसने पराई कर दे हैं। अर आज वा बात तन्ने साबित कर दी। तो बेटी, फोन करके मन्ने बताई तो थी तेरे तै, मैं दुखी हूँ। फिर नू कोनी बेरा था, जीण की बजाय मन्ने मरणा पड़ेगा। कोई बात ना बाबू, तू चिंता ना करे, तन्ने इब कित्ते जाण की जरूरत ना है, तू उरे ही रहेगा तेरी बेटी के घरां। बेटी, गाम राम के कहेगा, बाप बेटी का घर न पड़्या है। तू एक बात बता ना बाबू, के बाप बस बेट्यां का हो है, बेटियां का ना होता? अर जिनके बेटे ना होंदे, उनकी बेटी के अपणे माँ बाप ने संभालती कोन्या? आजा, इतना ना सोचे तू, चल। ए बोड़िया। ताऊ, तन्ने शर्म कोनी आंदी के? तेरे बाळकां बरगी हूँ मैं। तो मन्ने के करया है? के करया है, अपणा आप तै पूछ। किमे बात भी बताओ कोई सा। जी, इनने मेरी इज्जत पै हाथ गेरण की कोशिश करी है। तेरा दिमाग तो ठिकाणे पे है? होश है तन्ने, तू के बोलण लाग रही है? अपणी जबान नै आड़े डाट लिए। जब भगवान धरती पे उतर के मेरे तै या बात कहवै ना, तो भी यकीन कोनी करूं अक मेरा भाई गलत सै। इसका मतलब मैं झूठ बोलूं हूँ? शेर की खाल में भेड़िया है, भेड़िया। बेटा, एक बात कहूँ, मन्ने दुनियादारी देखी है, कोई भी औरत अपणी इज्जत का झूठा दाग कोनी लावै। मेरी बेटी साच कहवै है। फिर भी थमने विश्वास नहीं ना मेरी बेटी की बात पे, तो मैं इसने लेके चल्या जांगा आड़े तै। मैं झूठ कोनी बोलती, मैं मेरे बाबू की कसम। ए बस बोड़िया, मैं गलत सूं। भाई। ना फराटा, अपणे भाई ने किमे मानना है ना, तो आज ना बोलिए। बस बोड़िया, मैं तेरा गुनहगार हूँ। इस घर में रहणा मेरा कोई हक कोनी। रो रहे धरती अंबर, रो रहा जग सारा। दिव्या। दिव्या। के बात होगी, क्यों खांसण लाग रहा है? जी निकलै है के तेरा? मेरी आसंग कोनी, एक बार डॉक्टर ने बुला दे। तेरा बाप आड़ै कमा के धर के गया था कि मेरा बेटा बीमार होगा, डॉक्टर ने बुला के दिखा दिए। अरे पत्ता आली गोली धरी है, चुपचाप खड़ा होकर ले ले वा। आज ये कड़वे बोल बोलै है, मन्ने तेरी खातर के कोनी करया, मेरे बाप ती भी इतनी सुणाई। फिर मन्ने के तेरा बाप घर तै काढ दिया? वो काढ्या भी तो नहीं है। अरे मैं तो पराई जाई हूँ, मन्ने तो जिस ढाल घर में देखण ने मिलेगा उसा सलूक करूंगी। दिव्या, तन्ने आज वा बात साबित कर दी, बिन आई में मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै, तू वाए रांड सै। मैं ना तेरा गला मोच दूंगी, रांड ना कह दिए मन्ने, आगी समझ में? और के कहूँ तन्ने मैं, पति के होंदे सुहांदे उसकी कदर कोनी करदी, तन्ने तो जम्मा ए मरया मान लिया मैं। चुपचाप पड़ा रह खाट में, तेरे नाम का यो माथा पर सिंदूर धर रही हूँ ना, यो भतेरा है। बिन आई में मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। नू बताओ मन्ने, नू मुंह फुलाए तै कद लग काम चल जाएगा? जो बात थी, वाए तो बताई थी मन्ने। अर जे नू रोटी खाणा छोड़ दोगे, तो थारी तबीयत पर असर नहीं पड़ेगा? मन्ने बेरा मेरी जिंदगी कुकर पल पल कटण लाग रही उस बिना। कतरा कतरा करके मरण लाग रहा हूँ भीतर तै। गलती तो मेरी है ना फिर, मन्नै थारे तै सच्चाई नहीं बताणी थी। मेरी इज्जत ए तो लुटै अर लुट जा यार, के फर्क पड़ै है? कम तै कम एक भाई भाई तै तो जुदा ना होवै। तू अपनी जगह सही है मधु, सही मेरा भाई भी पावैगा। दोनों तो हम सही ना हो सकते, एक तो गलत हो सकै है। थाम ए सही हो, गलत मैं हूँ मधु, गलत मैं हूँ। जो मैंने कानां तै तेरी बात सुनी, उन पे यकीन कोनी होंदा। जो आंखां तै देखण लाग रहा हूँ, वो गलत कोनी। इब तू बता, मानूं तो मानूं के, करूं तो करूं के, जाऊं तो जाऊं किते? सब फीका पड़ रहा है मेरा उस बिना। ना कोई समझणिया, ना समझाणिया। जब मेरी जगह पे तू बैठी हो ना, तो इस समय तै कोनी गुजरै तू, तू गुजर जांदी। पर कोई ना, मैं तो इब भी न्यू ए कहूंगा, तू अपनी जगह ठीक सै तो बहुत अच्छी बात, तेरी इज्जत भी तो मेरी है। कोई ना। चलो तो रोटी खा लो, ये हालत मेरे पे ना देखी जाती थारी। खा लूंगा मैं। कद खा लोगे? कितने दिन हो गए, ढंग तै एक टूक भी ना तोड़ा है। खामखा तबीयत खराब हो जाएगी, मैं लेके आऊँ। भाई नै के खाई होंगी मधु रोटी। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। दिया, तू लुक लुक के कितने दिन आओगे? तू परमानेंट मेरे घर नै रहण आ जा, मेरी बहू बन जा। इब कोए देखेगा, न्यू कहेंगे संदीप धोरै जा रही थी। संदीप, तू कहवै तो ठीक है, पर मैं न्यू सोचूं हूँ, वो डिम्पल मर जा तो मेरा पैंडा छूट जा, फेर आ जाऊंगी मैं तेरे धोरै। वो जिंदा कित है? मरया ही पड़्या है। 2 महीने हो गए खाट में बीमार पड़्या। अर देख, छैल छोरा झिंगड़, तन्नै पलकां पे बिठा के रखूंगा। तू तो वास्तव में मेरे सपना का राजकुमार है। डिम्पल की गैल तो ऊँ ए फेरे ले राखे हैं। साची बूझे ना, तो पति परमेश्वर तो तन्ने मान के बैठी हूँ मैं। स्याणी, तू इसी इसी बात ना करया कर, नी मेरै अटैक आ जाएगा। बावला हो रहा है के? उल्टी बात तो खुद करे है। तेरा तो ना लगना चाहिए कांटा भी। जब तेरे किमे हो गया तो मैं कड़े जाऊंगी? तू टेंशन ना ले, ये तेरा प्यार नै मन्नै मरण कोनी दे, पंडित जी पै पतरा दिखाया था, अर तेरे खातर मन्नै करवा चौथ के के बेरा कितने व्रत कर लिए, गिनती ए कोनी। तू तो मेरी जान है। यो तो मन्नै बेरा आप मेरे तै इतना प्यार करो हो, जिद्दे तो मन्नै अच्छे लागो हो। नी उस बीमार माणस नै छोड़ के तेरे धोरै क्यां तै आऊं थी मैं। बावली, जहर दे दे, तौला मरेगा। ना ना, यो पाप कोनी कमाऊं मैं। न्यू करिए, तड़कै घूमण चालांगे अर जल्दी आ जाइए। ठीक सै, गाड़ी लेके आ जाइए घर कने। अरे बावली, काले शीशे आली गाड़ी आओगी, किसे नै कोनी दिखां भीतर बैठे बैठे। भगवान भाई, हे परमात्मा। ले माँ जी चा। ए बेटा, क्यों दुखी हो रहा सै तू? कदे माँ की सेवा कर देने को बेटा दुखी भी होया है? देख बेटा, मेरा एक्सीडेंट होया, तू नहीं संभाला तो मैं मर ए गई होंदी। माँ जी, आप नू किस तरह मर जांदे? आपने वा कहावत तो सुनी होगी, किसी रूप में आके नारायण मिल जाएंगे। तो मैं भगवान नै भेज्या था थारी जान बचाण खातर। ठीक कहे बेटा, भेज्या तू भगवान नै था, एक अजनबी होते हुए भी, अर मेरा बेटा बन के ना मेरी सेवा करण लाग रहा सै। के कोख तै जन्म ले, वो ए अपना बेटा हो है। तमने कृष्ण लीला देखी होगी, यशोदा भी तो कृष्ण भगवान की माँ थी, अर मन्नै भी तो माँ मिल गई, माँ का प्यार मिल गया। मेरे छोटे से की माँ मर गई थी, मेरा भाई। छोड़ो इन बातां तो बस। बेटा, भाई का नाम आंदे तू उदास क्यों हो जा है? या बात मेरै आज तक समझ में कोनी आई। जै तन्नै किमे मन में दुख सै तो तू मन्नै बता, हो सक्या तो मैं तेरा दुख दूर करूंगी बेटा। ना बस माँ जी, कोई दुख कोनी। आप खातर रोटी बना ल्याऊं? ना, आज तो तू मन्नै बता ए दे बेटा। के दुख सै तेरा? ना माँ जी। पवन। माँ ही मंदिर, माँ ही पूजा, माँ से बढ़ के कोई न दूजा, माँ ही मंदिर। पिताजी, आड़ै नू बैठे बैठे के करांगे? पिताजी, रोटी पाणी तो खाणी पड़ेगी, नू भूखे रहण तै थोड़ी ना तबीयत ठीक हो है। बेटा, मुँह कानी टूक करूँ हूँ ना, उबे का हो है। तो उबे का हो तो चालो, बढ़िया से हॉस्पिटल में दिखा ल्यावां आपने। मन्नै कही थी बाबू ती, अक चाल डॉक्टर कै दिखा ल्यां। फेर नू बोल्या, बटेऊ का ब्योंत कोनी, मैं खर्चा ना करवाऊं। पिताजी, आपने या भी के बात सोची, चाहे मेरे खून का कतरा कतरा बिक जाओ, पर मैं आपका इलाज करवाऊंगा। इंसान तै बढ़ के रुपया कोनी होंदा। अगर इंसान सही रहा तो रुपये तो और कमा लेंगे, और फिर थारा आशीर्वाद की तो इब हमने जरूरत है। बेटा, तू मेरा दामाद बन के आया, यो मेरा सौभाग्य है। अर जब तू मेरा बेटा बन के जन्म ले लेता, तो मेरा जन्म सफल हो जांदा। तेरे संस्कार बहुत बढ़िया हैं। अर इतना बीमार कोनी मैं, हो जाऊंगा ठीक आड़े ही। रही बात संस्कारां की, ये तो देवड़े हैं आपके, और आपका ठीक होण की जड़ तक बात है, तो चालो अस्पताल में, कम तै कम बीमारी का बेरा तो पाटै है के। हाँ बाबू, ठीक कहूँ है, चाल तू। मैं गाड़ी और दो रे। आजा बाबू। यार तो बोल ले जाओ, ये कौन था? ड्रिक, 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 ड्रिक। दिव्या, मन्नै तेरी खातर के के कोनी करया, अर तन्नै मेरे बारे में एक बार भी कोनी सोची। दिव्या, उल्टी आ जा। बाबू रे, या मेरे में के बणगी? ईब करे जा गलती का पछतावा, ईब ना कुछ भी हो सै। ईब करे जा गलती का पछतावा। मैं तेरा एहसान कुकर तारूंगा, तन्नै मेरी माँ की जान बचाई। जान, जान नहीं बेटा, जिस दिन मेरा एक्सीडेंट होया था ना, उस दिन तै सेवा ए करण लाग रहा है, गया नहीं मन्नै छोड़ के यो। माँ जी, किसी बात करो हो, इसमें सेवा के होती है, यो तो मेरा फर्ज था। बेटा, सागी बेटा भी कोन करै, फर्ज कोनी हुआ करै। ये तो बेटा तेरा दिल बड़ा है, ज्यां तै इसी बात करै है तू। ठीक है भाई मेरी माँ, मैं तो विदेश में था, उड़ै तै आण कोन पाया, अर तन्नै बड्डा भाई बण के नै मेरी माँ की इतनी सेवा करी है, मैं तेरे एहसान किस तरह तारूँ रै? बस भाई राजवीर, यो भाई शब्द ही ना बोल रहे। यो साला दर्द दे है, तेरी कसम, दर्द का रिश्ता है। राजवीर, जब भी भाई का जिक्र हो ना, जब भी यो हमेशा उदास हो जा है। चिंता ना करे भाई पवन, मन्नै नै तू दिल तै भाई मान्या है, अर आज तन्नै मेरी जितनी भी प्रॉपर्टी है, उन सब में तेरा आधा हिस्सा है। भाई, हिस्सा कोन चाहिए मन्नै, मैं प्यार का भूखा हूँ रे। जो मेरे के लिए घटना घटी है, जो बात हुई है, मेरे अपने दुख दिया हूँ, बता भी कोन सकता तेरे आगे। देख पवन, बीतता होया पल नै मरोड़ा इंसान की ढाळ हो है, उसनै याद करके अपना मन माड़ा ना करै। अर यो हिस्सा तन्नै मैं अपनी खुशी तै देण लाग रह्या हूँ। मैं मेरी माँ की सेवा का कर्ज तारूँ हूँ, जो मैं नहीं कर पाया, वो तन्नै करया है। तू उदास क्यां तै हो रही है, के बात सै? किमे बात कोनी बाबू। बेटी, जित तै थम मन्नै अस्पताल में दिखा के ल्याए हो ना, ना तो दामाद बोलदा, ना तू किमे बतांदी। ये मन्नै बेरा है, मैं जिंदगी के आखिरी सांस गिणन लाग रहा हूँ। मेरे कोई देहका कोन लागे, क्या आया है रिपोर्ट में? बाबू, तेरा ब्लड कैंसर है। तो बेटी रोवे क्यों है? मर जांगा, मन्ने घणे दुख देख लिए। कलयुगी बेटा देख लिया, कलयुगी बहू देख ली। मैं भी नू चाहूँ हूँ इस संसारिक मोह माया तै पैंडा छुटा ल्यूँ। बाबू, दुख तो इस बात का है मन्ने कि एक बेटी आगे उसका बाप तड़पण लाग रहा है। क्यों? क्योंकि उस बेटी धोरे रपिये कोन्या अक वा अपने बाबू का इलाज करवा दे। अगर आज मेरे धोरे 10 लाख रुपये होंदे तो आज तेरी बीमारी का इलाज भी था बाबू। मन्ने माफ कर दे बाबू, तेरी बेटी तेरे खातर कुछ ना कर सकती। और तेरा जमाई भी बेचारा मारा मारा हांडण लाग रहा रुपया खातर। किते तो जुगाड़ हो जा, तेरा इलाज हो जा। बेटी, तू नू ना बोले, मेरे जितने सांस सै इतने तो कोई मन्ने मार नहीं सकदा, और जिस दिन ये सांस खत्म हो गए फिर मन्ने कोई बचा नहीं सकदा। रो ना बेटी। बाबू, रोऊं ना तो और के करूं? पहला तो माँ चली गई, अर इब तू। किम्मे कोनी हो मेरे, चिंता ना कर तू। और बटेऊ के उधर भी फोन कर दे, घर ना आ जाएगा। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। इब तो खुश रहनी है। अरे पवन। केपी। तू आड़े किस तरह? अरे मैं तो आड़े रहा करूँ, लेकिन तू किस तरह आड़े? अरे आड़े मेरी साली ब्याह राखी है, मंदिर धोरे घर सै उनका, दिसोटण था उसका, मैं तो जिब आ रहा था। चलो दिसोटण में जा, अच्छी बात सै भाई। फिर मैं तो न्यू कहूँ था, मेरला भाई फराटा ठीक सै के? भाई उसकी तो ना पूछे, उसमें तो कसूती खाटी बन रही है। के बात रे? भाई बात तो के बताऊं, तेरे जाए पाछे उसका सुसरा कोनी, वो हो गया घणा बीमार और उसका बता दी ब्लड कैंसर। अच्छा रे। अरे बेचारा मारा मारा हांडण लाग रहा है, 10 लाख रुपये लागेंगे इलाज खातर और वो कट्ठे नहीं हो रहे। क्यों, तेरा हार व्यवहार था भाई, लोग दे दिया करदे पीसे, इब तेरे आए पाछे कोई दे के राजी कोनी उसने। ठीक सै भाई केपी, बाकी तू ध्यान रखिए। मैं तो ध्यान रखूंगा। अच्छी कोटी काटी गाड़ी में घूमण लाग गया तू तो, किते मोटा डाका लाग गया शायद। भाई, समय बड़ा बलवान है, यो फिर जे किस टाइम बेरा कोनी आदमी का। या तो सही है भाई, किस्मत के खेल तो निराले हैं। ले मैं चल लूँ फिर, ठीक सै? तू या चा कोन पीवे? अरे यार, इब तो आगले गा रहे हैं, रसगुल्ले खा ले आज तो। सवेरा आऊंगा पक्का, फिर चा पी के जाऊंगा, ठीक सै? ठीक सै तो। या घर है ना? हाँ, या है। ठीक सै। तू स्याणी, मन्ने किसे गैल हार व्यवहार करया तो कोनी। भाई संभाल्या करदा सब किमे। इब मन्ने एकदम तो 10 लाख कौन देगा? तो कोई बात ना, थमने अपनी कोशिश कर ली ना। भाई, मौसा इतना दुख पा रहा, आ तड़फण लाग रहा, तेरा मेरे बताई भी कोनी। ये ले पीसे। ले जा इन तेरे रुपया ने, के बेरा किस गरीब का डाका मार के लाया होगा, के फिर किसी की इज्जत खराब करके लाया होगा। सही कह भैया, तो इज्जत तो मैंने खराब करी थी। ना जी, या बात ना कहो, सारी गलती मेरी थी। इनने मेरी इज्जत पै हाथ ना गेरा, मन्ने झूठा इल्जाम लगाया था। भाई, के करण लाग, के करण लाग रहा है? ओए फराटा। पर मैं गलत थी बहुत। मारूंगा, आज नहीं तो कल, जान तै मारूंगा। भाई, मेरे मुंह कान देख। के देखूं भाई, इसका कारण है। ना, हाथ नहीं ठा देगा, मेरी बेटी बरगी, बस तेरे बता दूं, बैठ जा आराम से। ओए फराटा, मेरी बात सुन, देखिए मेरे मुंह कानी। जी भाई, मन्ने भी चूक कोनी करी, तो तू भी नहीं बोलेगा। तू जब मन्ने की मानना है ना, तो बोलेगा नहीं। हाय बेटी, यो दिन देखण तै पहला मैं मर क्यों ना गया? भाई भाई म्ह दरार गेर दी। तन्नै तो मैं भी झूठा गेर दिया, शर्म कोनी आई तन्नै? डूब के मर जा किते। गलती होगी मेरे पे, माफ कर दो मन्नै। बेटी, बड्डे हमेशा आशीर्वाद दिया करें। तन्नै चौधर चाहिए थी, हक चाहिए था, मेरी प्रॉपर्टी चाहिए थी, मैं दे देंदा, तेरे तै नाटूं थोड़ी था। लेकिन जो तन्नै इज्जत का दाग लगाया ना, मैं मरया तै बात कोनी अर कसर रही कोनी। यो तो भगवान नै मेरे ती माँ मिलगी, मैं बच गया। अर मन्नै यो तो छोटा भाई मिल गया, जिसनै मेरे ती प्रॉपर्टी में तै आधा हिस्सा दे दिया। बेटा, इब मैं इस घर में कोन रहूं। बाबू, मर जाऊंगा। कड़ै जागा तू? बाबू, मन्नै माफ कर दी। तू सही कहा करता कि करणी का फल आड़ै ही मिलै है, जिस तरह मन्नै मिल गया। अरे, तेरे के हो गया? मेरे कर्मां की सजा। आज बाबू, जिसकी वजह तै मन्नै तेरे धक्के मारे थे, मन्नै वाए छोड़ के चली गई बाबू। बेटा, अभागा तो मैं सूं, जिसकी बेटी नीचा दिखा दिया और छोरे नै धक्के मार दिए। डिम्पल, खड़्या हो एक बार। अरे, कर्म करण नै तो आजादी, अर भोगण नै धिंग ताळा। जित तन्नै इस बूढ़े बाप की बिरान माटी करी, दुर्गति करी, तन्नै कोनी सोची एक बार भी। अर बिपत्या पड़ी, आज इसके पायां में पड़ गया तू, है? यो जिंदा है के? यो मर रहा, या लाश है। माफ कर दो मन्नै, गलती होगी मेरे पे। घर नै चालो थम। भाई, मन्नै भी माफ करिए यार। ओ पागल, तेरी के गलती है? बस जो होया ठीक होया। मेरी बेटी की इब समझ में आगी तो ही बड़ी बात सै। अर चल, सारा काम पाछै करांगे। ये ले पीसे, पकड़ बोड़िया, पकड़ ले बेटा, कोई बात कोनी। अर मौसा नै दिखा के ल्यावांगे, चलो। राम राम भाई। देखो, स्टोरी में जो दिखाया है ना, बहुत कुछ दिखाया है। एक भाई भाई का प्यार भी दिखाया है। और आजकल के जो युवा है ना, वो के करें हैं, या लालच तळै आ जा है ना, तो माँ बाप कै ठोकर मार दे हैं। लेकिन एक प्रेमानंद महाराज का वचन थमने सुण्या होगा, तुमसे बेहतर मिलने से तुम छोड़ दिए जाओगे। वा एक कहावत वो डिम्पल की बहू गेली, डिम्पल की गेली बन गई। जिस तरह मान ले डिम्पल तो बीमार हो गया और संदीप का ब्योंत था, वा उस गेली बाज गई। तो आप न्यू सोचो हो, अक मेरे खातर यो इंसान बढ़िया है। बढ़िया कोई किसे खातर नहीं है, सब दिखावे की दुनिया है। और भाई देखो, भाई भाई का प्यार हो ना, उसका तो कोई जवाब भी कोनी होंदा। यो तो बड़ा अटूट रिश्ता है भाई। तो भाई, स्टोरी तै अगर किसे बहू कै शिक्षा लागै, किसे भाई कै शिक्षा लागै है, और पूरा समाज अपना अगर थोड़ा बहुत कोई सुधरै है ना, तो म्हारा यो संदेश है सफल हो जाएगा। बाकी थम कमेंट करो हो, लाइक करो हो, शेयर करो, इतना सपोर्ट करो हो, दिल तै धन्यवाद। जय हरियाणा, जय भारत।